नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। छठ पूजा 2024 दुबई में ममजार बीच को भइल हटे। हम असो छठ पूजा ना कैले रहनी है, बाकिर भोर के अर्घ के समय हम घाट पर गए रहनी। कुछ वीडियो कुछ फ़ोटो रिकॉर्ड कैले बानी, कुछ लेले बानी फ़ोटो कुछ वीडियो रउआ सब खातिर। तो दुबई में 2024 के छठ पूजा के ये वीडियो देखी। एमे एगो गीत बा जौन की आखर के यूट्यूब चैनल से लिहल गईल बाटे। तो वीडियो देखी सबे, फोटो देखी सबे, आ गीत के सुनी। पटना के घाट पर नरियर किनबे जरूर, नरियर किनबे जरूर। हाजीपुर के रवा बेसहबे अर्घ देब जरूर, अर्घ देब जरूर। आदिता मनाए छठ करबे बर मंगबे जरूर, बर मंगबे जरूर। पियावा के काया मोर कंचन छठ पूजबे जरूर, छठ पूजबे जरूर। सुतलो में रहनी से जरिया, मन में करीला विचार, मन में करीला विचार। आई गईले कार्तिक महीनवा, छठिया करब जरूर, छठिया करब जरूर। साँझ देबो दूध के अरघिया, भोरवे मंगबो जरूर, भोरवे मंगबो जरूर। नैहर में अनधन लक्ष्मी, ससुरा में भरल भंडार, ससुरा में भरल भंडार। सबिता को खे जमले आदित मला, करे जग उजिया, करे जग उजिया। दोनों कारा जोरी हम मांगिले, सूरजमल आशीष तोहार दीनानाथ